काबर घूम फिर के आज मैं ह तो आ गेंव, अब घर डहर मोर पता लगाना चाहिए। ए चंद्रिका, ए चंद्रिका, अरे पगली कहाँ चले गे तैं हा? चंद्रिका, अरे काबर समाए रे मोर बैरी नैना मा, काबर समाए रे मोर बैरी नैना मा। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। काबर समाए रे मोर बैरी नैना मा। झूलत रहिथे तोर के हे लाला, एही हृदय के चैना मा। काबर समाए रे मोर बैरी, काबर समाए रे मोर बैरी नैना मा। अपने अपन मोला हाँसी आथे, सुरता मा तोरे रोवासी आथे। अपने अपन मोला हाँसी आथे, सुरता मा तोरे रोवासी आथे। का जादू डारे रे निरमोही, एही हृदय के नैना मा। चंद्रिका, ए पगली, का होगे तोला वो? काबर समाए रे मोर बैरी, काबर समाए रे मोर बैरी नैना मा। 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 ए, का हाल भाई? का बात हे जोड़ी, ए घरे म हवँव जी। घरे म हवस? हवँव, घरे म हवँव जी। मैं कहाँ गे कि तोला तलाशत रहेंव पगली। ये दई। हाँ। सुनत हव जी? हाँ। ये दे घरे म मैं तो हवँव जी, कहाँ जाँव घर ले जी? देख तो, मरे जिए हमन तीन माई पिल्ला हन। तीन माई पिल्ला हवन जी, एक तो बाबूजी हवय। हाँ। हमन दोनों झन हवन। हाँ। बहुत प्रेम से घर में आनंद खुशी से हवन जी। हाँ भाई। है ना भाई? अइसने हमर मन के जीवन सदैव चले रही, तइसे लगथे मोला। हाँ वो। है ना? हमन तो सोचथन जी। हाँ। परमात्मा करे हमर नाना बाड़ा दे दिही। हाँ। ताकि जीवन चल जाही। हाँ भाई। जरूर, लेकिन हमन अपन माई पिल्ला। हाँ। हमर ससुर हे। हाँ। हमन दोनों झन हवन। हाँ। त सुंदर हवन कहिथन जी। रहिबो घला सुंदर, काबर इही त हमर जीवन मन के सार्थक बात हे। हाँ वो। है ना? एक ठन बात तोला कहत रहेंव। का बात जोड़ी? देख तो हमर दुख सुख के देखइया, दुख के समझइया हर आदमी जानत हे हमला। ये बात ला महूँ सोचत रहेंव जी। कइसे? हमर घर में कोनो खवइया पियइया नइ हे। नइ हे, सही बात हे। है ना भाई? हाँ। लेकिन अइसे लगथे हमर मन हो। हाँ। मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। मेरे नैना सावन भादो, मेरे नैना मैं प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। एके सेती कहिथे जोड़ी। हाँ। खाल्हे के हवन तीन झन हो। हाँ, हाँ। एक तो मोर ससुर हे। हाँ। तुमन, मैं हवँव जोड़ी। हाँ। लेकिन घर में नान्हा बारा नइ हे ओ। ओखरे नाम से हमर मन जीवन अधूरा हे भाई। हे ना भाई। हाँ। हाँ जोड़ी। बातें पुरानी है, एक कहानी है। अब सोचूं कछु याद नहीं है, भूले वो मन भूला, वो सावन के झूला। ऋतु आए ऋतु जाए, किसी से झूठा दिल का दिलासा। फिर भी मेरा मन प्यासा। मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा। एला कहिथे बेटा बहू के मर्यादा। कतका बढ़िया घर के सलाय गोठ ला बतात रहिन हे, गोठियात रहिन हे। जरा से सियान के आवाज ला पइन, को जनी घर म आदमी हे कि नहीं, बिल्कुल सुनसान हो गे। कायदा मर्यादा इही ल कथे दाई ददा हो। ए चंद्रिका। बाबू। हाँ बेटा। बाबू। ओ बेटा। पानी लावत हँव बाबू। बाबूजी। हीरालाल। पाँव परत हँव बाबू। खुशी रह बेटा। ये दे पानी बाबू, पाँव परत हँव बाबू। जय हो बेटी, आनंद रह, खुश रह बेटी। ये दे पानी बाबू। चंद्रिका। हाँ बाबू। हीरालाल। हाँ बाबू। कोनो मेर ले मैं भूखाय लंघाय आथंव बेटा। हाँ बाबू। बेटा अउ बहू ला देखथंव। हाँ बाबू। अघा जाथंव हीरालाल। बाबू। हाँ बेटी। खाना बन गे हे बाबू। बन गे बेटा? हाँ बाबू। ले चला भोजन करिहा बाबू। ले ला बेटा। हाँ बाबू। चला बइठा बाबू। भोजन बन गे हे बाबू। ले भोजन निकालत हँव बाबू। बाबू। ओए। ले चला बाबू। हाँ बेटी। चल बाबूजी, ये पानी निकल गे। ला बेटा। हाँ बाबू। तोर बिना मोरो नहीं उतरे ना रे। अइसे बाबू? हाँ बाबू। ला बेटी चंद्रिका। लावत हँव बाबू। बाबूजी। हाँ बेटा। देख तो बाबू, आज तैं हे त हमर संसार हे बाबू, अउ तैं नइ हे त दुनिया हमर लिए बेकार हे बाबू। प्रातः काल उठे रघुनाथ, रघुनाथा। अउ माता पिता गुरु ना वही माथा। तो इही संस्कार ला मैं हा हर जगह ख्याल करत रथौं। हाँ बाबू। मोरे बेटा सही सबके बेटा रहाय, बहू रहाय, इसे कहिके। बाबूजी। हाँ बेटा। तोर जैसे पिता अहोभाग्य हे, जेन मोर नसीब मा, जेन मैं तोला बाबूजी पाए हँव बाबूजी। बेटा। हाँ बाबू। वही तो कहे हे कि बेटा। हाँ। बाढ़य पुत्र पिता के धर्मा। हाँ बाबूजी। खेती उपजय अपने कर्म। अपने कर्म बेटा। सही बात हे बाबू। कर्म धर्म ल सही बना के रखे, बना के रखे म बेटा। हाँ। सही संस्कार मिलथे। हाँ बाबूजी। सही औलाद मिलथे बेटा। हाँ बाबू। ला चंद्रिका। अरे का देरी हो गे वो? गे हे बाबूजी, भीतर म गे हे, आवत हे बाबूजी। बाबू। हाँ बेटी। निकाल दे, टाइम हो गिस हे बाबू। ले, कोई बात नहीं बेटा। गरम गरम रहिस हे बाबू, थोड़ा करछुल ना। हाँ, हाँ। कोई गिर गिस बाबू, ओला खोजत रहा। ले, बाबू। ठीक हे बेटी। हाँ ले बाबू। बाबूजी, ले जा, खाना खा ले बाबू। चल बेटा, तैं भी खा। देख तो बाबू, तैं हा छोड़बे ना, तेला हम पावन कर ले बाबू, हमर प्रसाद हो गे बाबू। जय कृष्ण भगवान। पाठ करे ननजतिया, पूजा करे शैतान, फूसी मुँह म भोजन करे, खुश रहे भगवान। पूरा माई पीला पाव बेटा। हाँ बाबूजी। बाबू। वो बेटी। तैं सियाना हस बाबू, तोर रहत ले हमला का टेंशन हे बाबू, कोई चिंता नहीं हे बाबू। कथे बेटी, हवय बुढ़वा हवय खेती। अउ नहीं बुढ़वा सबो के सेती। सबो के सेती। सही बात हे बाबू। अइसन बात ला ख्याल करके रखना हे बेटा। बिल्कुल बाबूजी। बने। बने, तोरे आए ले तो बने खाए मिलथे बेटी। हाँ बाबू। आओ। बाबू, हलवा जलवा बनाथँव बाबू, मैं तो गरीब घर के बेटी हँव, जानथस बाबू। नहीं बेटी, ऐसे कोई बात नहीं है। हाँ बाबू। बाबूजी। वो बेटा। बस सुरता आथे बाबूजी। का चीज के बेटा? तोला देखथँव ना। हाँ। चांदनी अउ राते जइसे सगुना के राते ना, झूले ना झूलावय जिहाँ यशोदा के ललना। चांदनी राते जइसे सगुना के राते ना, झूले ना झूलावय बाबू यशोदा के ललना। यशोदा झूलावय। ले बेटा, तैं भी खा ले बेटा। झूले ना झूलावय बाबू यशोदा के ललना। प्रेम के डोरी लगे दिल करे पलना, सुरती के बिजना डोलावय जिहाँ हवाना। सुरती के बिजना डोलावय जिहाँ ललना। प्रेम के दिया ना, प्रेम के बाती, सुरती के दिया ना जलावय दिन राती। सुरती के झूलना झुलावय मोरे ललना। चंद्रिका। बाबू। खा डरे बेटा। हो गे बाबू। हाँ बाबूजी। आओ बाबू। नहीं लगा बेटा। हो गे बाबू। हाँ बाबू। हीरालाल। हाँ बाबूजी। ले बाबू, मैं घरे म आवँव। हाँ बेटा। हाँ बाबू। हीरालाल। हाँ बाबू। देख बेटा। हाँ। किसान के बेटा ह हर चीज म ध्यान लगाए रथे बेटा। सही बात हे बाबू। आज तक ले तैं पढ़ लिख के हाँ बाबू। होशियार तैयार होगे बेटा। होगे बाबू। मैं कहत रहेंव। हाँ। गरमी उरीद बोआए हे। हाँ बाबू। मूंग बोआए हे। हाँ। हमर प्लाट ला देख के आ जाते, अइसे कहत रहेंव बेटा। अइसे बाबू, धन्य हे बाबूजी, तैं जेन आज्ञा करबे, तेन बात तो माने ल पड़ही मोर बाबूजी। मैं जरूर मानिहां बाबू, काबर अतके बर तो औलाद रथे बाबू। हव बेटा। ले ठीक हे बाबूजी। पर एक ठन बात हे बेटा। हाँ। ये क्षेत्र हे। हाँ। ये इलाका मोला जानथे। हाँ। कोनो मेर के नियाव पंचायती मोर बिगर नइ होवय। जानत हस बेटा। हाँ बाबू। बढ़िया अपन रास्ता म आबे, अपन रास्ता म जाबे। हाँ बाबू। अउ ये अपन कुल के नाम ला तोला जगाना हे बेटा। बिल्कुल बाबू। हव बेटा। ठीक हे बाबूजी, मैं पाँव परत हंव बाबूजी। खुश रह बेटा, जा बेटा। ए चंद्रिका, ए चंद्रिका। क्या बात हे जोड़ी? ए दे घर म रहिबे, बाबूजी बढ़िया खाना बना के देबे। हाँ या। मैं खेत डहर जात हंव। का कहिथे बाबू हो? खेत डहर जाय ल कहिथे मोला ना, त मैं खेत डहर जात हंव। बने बात हे कहिथे जी। हाँ। बाबू ह कतका कमा कमा के सबो खेती ला जोर के रखे हे। हे ना भाई? हाँ भाई। आज तुमन ला भेजत हे जी। हाँ। त कोनो बात नइ हे जी। ले जावा खेत। ले मैं जात हंव, त घर म रहिबे, आय? घरे म हवंव। हाँ। हाँ। चल गा, मैं अपन खेत खार ला घूम आवंव, मूंग बोआए हे, उरीद बोआए हे, चल देखंव, ताकि कोई प्रकार के इहाँ कांदी भूसा लुवइया मत आवय, कोई चीज ला नुकसान करइया मत आवय, इही मोर जरूरी देखना हे। ये कांटा खूंटी के गड़इया, ये कांटा खूंटी के गड़इया, बनी भूती के करइया दया। मया ले जगा मोरे गाँव, हाय रे दया, मया ले जगा मोरे गाँव। कांटा खूंटी के गड़इया। कांटा खूंटी के बिनइया, बनी भूती के करइया दया। मया ले जगा रे मोर गाँव के, हाय रे दया, मया ले जगा रे मोर गाँव के। दिलीप। नरवा के पानी मा मन भरे नहा ले, नदिया के पानी मा हिरदे जुड़वा ले। ए नरवा के पानी मा मन भर नहा ले, नदिया के पानी मा हिरदय ला जुड़ा ले। डहर के चलइया। हाँ, वही डहर के चलइया, बनी भूती के करइया दया रे दया। मया ले जगा रे मोर गाँव के, हाय रे दया। मया ले जगा रे मोर गाँव के, हाय रे दया। मया ले जगा रे मोर गाँव के, हाय रे दया। मया ले जगा रे मोर गाँव के, हाय रे दया। मया ले जगा रे मोर गाँव के। कि आज मोर दाई न मोर ददा न मोर भाई न बहिनी मोर कोनो नइ हे। अउ ये सरपंच दाऊ बर रोज कांदी लुक मैं आनथंव। अउ आज टाइम हो गय, काहे भइया मन घर छट्ठी रहिस हे, तेती बर चल दे रहे, तेखर वजह से चल जावंव अउ कांदी लुक आवंव। कांदी ले रुए का लगे बोझा बोला बना चोरी के मोरे लाली लहर के लहंगा, मोरे डूंडी नगर के लंगा। हाँ, सिर पाटन के मझोली मा रानी नींद आवय ना। सिर पाटन के मझोली मा रानी नींद आवय ना। कांदी रे लुए कड़क बोझा, कांदी रे लुए कड़क बोझा, तोला देखे बर रे मोरे कोरू नगर के बिटिया, तोरे डोली लहर के। हाँ, सिर पाटन के मझोली मा रानी ला नींद आवय ना। सिर पाटन के मझोली मा रानी ला नींद आवय ना। सिर पाटन के मझोली मा रानी नींद आवय ना। सिर पाटन के मझोली मा रानी ला नींद आवय ना। ए दे, चौक म पहुंच गे ही खेत के, अही मेड़ पाड़ म बढ़िया कांदी लुआ, कतका एकदम हरा भरा हे, एकदम जल्दी कन हो जी मोर बोझा, चल जावा लुआ। वाह, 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 वाह ले, वाह ले। अतका दिन ले खोजत खोजत म, खोजत खोजत म आज पाए। आय, पूछना चाहिए, जांचना चाहिए, काखर घर दुआर ए, कोन ए, काखर खेत खार ए। कखरो आवाज आथे का? चल अपन काम करो बहिनी, कतको मेड़ पार म रेंगइया रहिथे, आय के ओ झन, तेखर ले जल्दी जल्दी लुआ। अरे ओए! काय गा? अच्छा, ए बता। हाँ। ए कांदी ल कइसे लुवाथस? सुघर लुवाथंव, हाथ म लुवाथंव। नहीं, हाथ म नहीं, का गोड़ म लुथे कोई आदमी? त नहीं, कइसे लुवाथस कहिथस, त बने बताथंव गा। हाथ म लुवाथंव कांदी ला। ए प्लाट काखर ए? ए प्लाट होही काखरो, ओ चिमनी मंडल के ते। ओए! का गा? सोच समझ के बात करबे, समझे? कइसे? ए कांदी लुवत हस ना? हाँ। ए कांदी ल बांध, अउ कांदी ल बांध के चल पहुंचा। काबर मैं पहुंचाहूं गा? ए प्लाट हा हमर ए। ए दादा, का बतावंव, मैं पकड़ा गेंव बहिनी। एकदम भगा मैं, काबर? तैं बाइज्जत कांदी ला बांध अउ बांध के पहुंचा, नहीं तो ना तोला ए दामापुर के बाजार में लेके ना डंड़वाहूं। अब ले गा, कहत हस त बांध देथंव। अउ नहीं तो बस्ती ना न्याव करवा के तोर बदला निकाल लेहूं। ए गा, तैं ह ना गांव के सियान मन ला मत बताबे गा, मैं एकदम गरीबिन लड़की हंव गा। अच्छा? हाँ। अब कांदी लुए बेर जबरदस्ती लुए तब कहे? ए गा, मैं गरीबिन लड़की हंव, कांदी लू लू के ना ओ सरपंच दाऊ घर लेगथंव, ओही दू पैसा कमात रहिथंव गा। त सुन, एक शर्त म तो छोड़िहंव। बता ना, का शर्त हे? ओ कांदी के जुर्माना 500 रुपया बोझा देबे। ए गा, तैं 500 रुपया बोझा देबे कहिथस, 500 म कै ठा जीरो लगथे, तेनो ल मैं नइ जानंव गा। नइ जानस? हाँ। लुए भर ला जानथस? हाँ गा। त जब पैसा तोर में नइ हे, हाँ। एक शर्त हे। का शर्त? अब फंस गे हंव, कुछु शर्त कही हव कहे लगही। सुन। बता गा, का शर्त हे? इधर आ। आती। हाँ। मैं आज जौन बात कहिहंव, तैं नाराज नइ होबे। बता ना, का बात हे? सोझ जवाब देबे, समझे? हाँ। मैं तोर से प्रेम करना चाहत हंव। ए गा, का प्रेम करना चाहत हंव कहिथस? प्रेम काला कहिथे, मैं आज तक के नइ जानंव गा। त 500 रुपया देबे। 500 म कै ठा जीरो लगथे, तेनो नइ जानंव गा। तोर पाँव परत हंव दाऊ, मोला छोड़ दे गा। काला? अरे नइ छोड़ंव। छोड़े बर नो हंव, समझे? हाँ। आज मैं अपन म तोला देखत हंव, त एही शर्त म छोड़िहंव, तैं मोर संग शादी करबे, त तोर रखे। हे गा, मैं सब चीज ला जानंव नहीं, मोला सिखोबे तभे जानहूं गा। अइसे बात हे? हाँ। इधर आ। कोन डहर? हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे। सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। मेरी मंजिल है कहाँ, मेरा ठिकाना है कहाँ, सुबह तक तुझे से बिछड़ कर मुझे जाना है कहाँ। सोचने के लिए एक रात का मौका दे दे, सोचने के लिए एक रात का मौका दे दे। हम तेरे शहर में आए हैं, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, सिर्फ शहर में आए हैं मुसाफिर की तरह। ए गा। हाँ। तैं मोला जब अइसना कहिथच ना, हाँ। त महूँ एक ठा बात पूछत हँव। बोल ना भाई। मोला सही सही बताबे गा। हाँ। तोर शादी होय हे धुन नइ होय? मोर शादी? हाँ। तोला लगथे मैं शादीशुदा हँव? ए गा, अइसे नइ लगय। आजकल के ओ झन मन के ना नानपन के हो जाथे, तभे मैं पूछत हँव गा। लेकिन मोर शादी नइ होय। नइ होय हे ना? हाँ। त ठीक हे, लेकिन एक ठा शर्त हे गा। कइसे? ये चार गंगा बइठे ना, हाँ। तेखर कसम खा ले, त फेर तैं कहत हस ना, दुनों झन एक हो जाबो कहिके, ओ बात ला तोर मान लूहूँ गा। अरे पगली, हाँ। एमा कसम खाए कोई बात नहीं है। जब मैं कह देंव ना, मोर बात के विश्वास कर। अइसे? देख रे भाई, अउ आधा बीच मा एक तो टूरा जात मन बहुत ज्यादा लबरा होथे गा। कोन हा? टूरा जात। अरे बिल्कुल लबारी नइ मारों पगली। सही मा देख ले, झूठ झड़ी मत बोलबे गा। बिल्कुल नहीं, सुने। कोन ना, हाँ। आगे पीछे कोनो नइ हे गा। कोनो नइ हे? हाँ। अरे आज के बाद मैं तोर जीवन के सहारा बनिहर पगली। तभे कहिथँव का। हाँ। मया होगे रे तोरी संग, मया होगे ना। बोला कथस? आँखी लगाए दे, आँखी मटकाए, आगू मया के राजा कइसे मुचमुचाए। मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। ए आँखी लगाए दे, आँखी मटकाए, आगू मया के राजा अइसे मुचमुचाए। नैना लड़गे हो तोर संग, मया होगे ना, मया होगे हो तोर संग, मया होगे ना। कारी कारी काजर आज आँखी के कोर वो। मोहनी गड़े हे अइसे रंग रंग ओर वो। ओ कारी कारी काजर आज आँखी के कोर वो, मोहनी जड़े हे जइसे तन के पोरे पोर वो। ओखी लगाई दे हे आँखी मटकाए, तीर में आके मोला अइसे मुचमुचाए। काहे? नैना लड़ गे वो तोर संग। हाँ। मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे वो तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। ये बता। हाँ। तोर नाम का हे? मोर नाम ना? हाँ। मोर नाम सरोज हे गा। सरोज? हाँ। एक काम करबे। का काम? कल तैं शाम के 5 बजे। हाँ। वो पंचायत भवन हे नहीं? ठीक हे गा। तालाब के पीछे, वही मेर आबे। 5 बजे शाम के? बिल्कुल आए। हाँ गा। भुलाबे मत। नहीं भुलाओं गा, एकदम पक्का हे भैया। ए सरोज। काए? टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय। ए जात हँव मैं, आए? हाँ। ए दे जाए के बेरा टाटा करे। केवची करेजा ला बांटा करे। जाए के बेरा टाटा करे। केवची करेजा ला बांटा। हाँ। बही मन मोहना वो, छोड़े माया मोर बर हो। टूरी मीठ लबरी वो, तोर मया हर मोर बर जुलुम जहर होगे। जाए के बेरा टाटा करे। केवची करेजा ला बांटा करे। जाए के बेरा टाटा करे। केवची करेजा ला बांटा करे। हाँ, टूरी मन मोहनी वो, टूरी मन मोहनी वो, तोर मया हर मोर बर जुलुम जहर होगे। ये तो मैं घर आ गया। ए चंद्रिका, ए चंद्रिका। बिंदिया छम छम बोले पायलिया, छम छम चमके रे बिंदिया, छम छम बोले पायलिया। चंद्रिका, खाना बन गे? खाना तो बन गे हवे या। हे ना? हाँ जोड़ी। जल्दी ला, मोला भूख लागत हे। लेवा बइठा। हाँ, जल्दी ला। मैं खाना लावत हँव जोड़ी। हाँ। हाँ या। जल्दी ला, जल्दी। लेवा, ए ला पानी। ले लावत हँव जोड़ी। ए चंद्रिका। क्या बात हे जोड़ी? ये काय खाना हे? सुंदर खाना हे जोड़ी। अइसने खाना बनाबे? अई, तुमन केहे जोड़ी सुंदर खाना बनाबे कहिके, सुंदर खाना बना के रखे हवँ। नहीं, यही कोई भात हे? छरछर ले फेंकबे त। देख। अइसे लगथे मोला, अइसे खाना खा के मैं बछिया हँव। जोड़ी, ई खाना तुमन तो रोज खावत रहे जोड़ी, आज कइसे खाना में खराब होगे जोड़ी? सुंदर बढ़िया खाना बनाए हँव जोड़ी। नहीं, मैं पागल हूँ, मैं बोलत हँव। पागल तो नहीं कहत हँव जोड़ी, लेकिन बढ़िया सुंदर खाना बनाए हवँ जोड़ी। तुमला अच्छा नहीं लगे। सुना। तैं मोर संग बात करबे ना, सोच के लेबे, समझे? लेवा ना, सुना जोड़ी, ये खाना अच्छा नहीं लगे तुमन ला जी। अभी दूसरा खाना बनावत हंव जोड़ी। अभी तैं दूसरा खाना बनाबे, 2 घंटा में फेर देखिहंव तोला। आय, देखा लेना, तैं मोर घर ले। मेलन। चलो, चल। नहीं, अइसे खाना बना इसने। बाबू, बाबू, मैं जैसे खाना बनाता तैसे बनाया बाबू। आज मोर खाना में का कमजोरी होगे बाबू? का चीज में कमजोरी होगे तेन तैं बहू ल मारत हस? ए गा, तैं घुस तो गा, तैं नहीं जा। कोनो मेर ले आत रहेंव, जरा से मोरे आवाज ला पात रहेंव। मान मर्यादा के साथ में घर में रहत रहेंव। हाँ। आज मोर सामने में तैं बहू ला जइसने पात हस तइसने मारत हस। मैं एकर शकल नहीं देखंव, आज मोर जीवन ला बर्बाद कर दिही, मोर खाना बिगाड़त हे, मोर मारे बर ताके हे। अइसे खाना में का कमजोरी हे? देख तो बाबू, जैसे बनात रहे तैसे खाना बनाया बाबू। ये खाना में का कमजोरी हे रे? हैं? मोला नहीं ये मीठा खाना ला मैं सियान आदमी खा के पचा दे हंव। हाँ। अउ ये खाना खराब हे कहिके तैं ह बहू ल मारत हस। ओला घर ले नहीं करा। का बात करथस रे? बहू ल घर ले निकाले ल कथस? अभी निकाल। तैं निकल जाबे, पर बहू घर ले नहीं निकले। बहू ल मैं ह बिहा के भौंरा के लाए हंव। अब बेटा ला, बेटा ला पैदा करे तो मैं आए हंव। अउ तोर सही औलाद ला तो तुरंत खेड़ी में गड़िया देना चाहिए रे। आए दुनिया जानत रहिस हे वा रे ओखर बहू बेटा कहिके। को जनी का मतौना खा के तैं एक दिन खेत का गे, हैं? तोर खेत हा जागे। बाबू। हाँ बेटी। वइसना मत बोल बाबू, मोर से गलती होगे बाबू, मैं घर ले निकल जाता बाबू। कोई प्रकार के गलती नहीं होय हे बेटी। चावल दाल सब्जी, चावल एक नंबर में बढ़िया बने हे। बढ़िया बने हे। आओ। मोले खा बने। ए, नहीं निकाले ना, मैं घर ले निकल जाहूं मैं। तैं निकल जाबे, मोर कसूर हे जोड़ी, का मोर से गलती होगे राजा? का मोर कसूर हे जोड़ी, घर ले निकाले, गलती ला मोर बिसरा दे। का मोर से गलती होगे खाना पीना में? अच्छा। के कही माँ? तैं मोर में गोठियाल मत, तैं हो सियान हे, तेकर में तैं निकाल जा। गलती ला मोर बिसरा दे। चंद्रिका। बाबू। एह नहीं सुधरे बेटी। हाँ, बाबू। अउ मोर सामने में तोला मारत हे। धिक्कार हे बाप ला बेटी। बाबू। तैं बेटी बेटी कहत ना, यही देख, मैं जात हूँ घर ले। मैं तोला कह दे, तैं निकल जा रे, बहू नहीं जाए। ऐसे? हाँ। ये तो जात हूँ। ले जा। पछताबे। अउ कोई पछताए वाले बात नहीं है। ऐसे? आओ। ये जा। बाबू। चंद्रिका। हाँ बाबू, तुहर बेटा तो खुश रिस मा चल दिस बाबू, मैं तो जरूर हूँ बाबू। बाबू। हाँ बेटा। एक ठन बात हे बाबू, तुहर लइका तो चल दिस बाबू। चंद्रिका। हाँ बाबू। वही ल कथे बेटा, रास्ता म कांटा पड़े रथे, कोनो कोनो घुचा देथे। इंसान तो झुकना नहीं चाहे, पर समय झुका देथे। पूरे असन सियान मन कहिथे बाबू। हाँ बेटा। बाबू, अब तुंहर गुस्सा मा चल दिस बाबू, त महूँ दू चार दिन बर मइके चल देतेंव बाबू। बेटा। हाँ बाबू। दू चार दिन बर मइके चल देते हंव, अइसे कहिके। हाँ बाबू। पर एक ठन बात हे बेटा। का बात हे बाबू? ये गरीब ला, गरीब बाप ला तैं याद म रखे रहिबे बेटी। चार दिन तोर मइके म रहिबे, आठ दिन आके ससुरार म रहि जाबे बेटा। तोला कहाँ भुलाहूँ बाबू? हाँ बेटा। नहीं भुलावंव बाबू। अपन बाप ले ज्यादा तोला मानत हंव बाबू, त तोला कहाँ भुलाहूँ बाबू? मैं भी तोर आए ले सारी दुख ला भुला के खुशी खुशी म जीवन ला अपन बितात रहेंव चंद्रिका। हाँ बाबू। आज वही दुख ह फिर मोर सामना म खड़ा हो गे बेटा। हाँ बाबू, दाई रहितिस त तैं दुख नहीं होतिस, सही बात हे बाबू। अब मैं तोर बेटी आंव, बहू आंव। हाँ बेटा। हाँ बाबू। पर एक ठन बात हे बेटी। का बात हे बाबू? अपन रास्ता जाबे, अपन रास्ता आबे, गलत रास्ता में कदम ला तैं आगे मत बढ़ा। कभू नहीं रखंव बाबू। हाँ बेटा, ले जा। जात हंव मइके बाबू। हाँ बेटी। लेकिन बाबू, मया म बंधा गे हंव बाबू तो। बाबू। हाँ चंद्रिका। दुखी के हरैया भाग्यवान। बाबू। मया मा बंधा गे बेटी वो, दुख के हरैया भगवान, दुख के हरैया भगवान। जा बेटी, तोर सुहाग ला भगवान अमर रखे बेटी। अच्छा बाबू। हाँ बेटा। लेकिन जरूर मैं घर में आहूँ बाबू। हाँ बेटी। हाँ बाबू। ले जा बेटा। हाँ बाबू। याद ला मत भुलाबे बेटा। बिल्कुल बाबू। लेकिन मोर प्रेम मया ला राखे रहिबे बाबू। हाँ बेटा। दुख के हरैया भगवान, दुख के हरैया भगवान, दुख के हरैया भगवान। जैसे करनी वैसे भरनी, दुनिया मा ये दे होवत हे। कोनो हंसत हे, कोनो रोवत हे, कोनो हंसत हे, कोनो रोवत हे। हाँ, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। पेड़ लगाबे त बबूर के, केरा म कहाँ पाबे। पेड़ लगा ले तैं बबूल के, केरा म कहाँ पाबे। दूसर के कौरा ला न गाबे त, तैं हा दुख कहाँ पाबे। करनी, वैसी भरनी, जैसी करनी, वैसी भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। अई ले मरकी ले ला मरकी। गर्मी के दिन आए हे मौसी माँ, ठंडा ठंडा पानी पीबे, ले लेवा वो। अई ये बड़कू, अई ले लेना भाई, ले लेना रे, तुहर घर छट्ठी होवत हे, ले ले भाई। नइ लेवत ते झन ले। बड़ा हुसियारी मारत हे भाई, नइ लेवंव, नइ लेवंव कहि करत हे भाई। अई ले मरकी ले ला ओ मरकी। अई तैं लेबे का ओ टोड़ा वाली दाई? नइ लेवत? हाँ, काबर लेबे? आय? नवा नवा नाती बहू आहे तेकर घर ले मार फ्रिज आहे तेकर सेती कोहाँ लेबे ओ दुखाही नहीं तो। आय? झन ले ओ। हमर लोग लइका मन रोवत होही दई, जाथन हमर लोग लइका सकला जतन करबो। अलूना नर रोगहा नहीं तो। अई ये पाड़े। पाड़े ल देखथंव त घर म नइये, चाक माटी एती माढ़े। लोग लइका मन ह जेती पावत तेती घूमत हवय। मोला लागथे वो ये पाड़े के एक कना चेत नइये घर कुरिया ना कहीं म। तैं आ जा ले ले वो पाड़े, एक तो तही रहिबे नहीं ते तही छोड़ दे हो। आ तैं हटा ले ले, जा तो लहर लगे। तो तैं ह आ ले ले ओ। गई मानसो ए पाड़े के एक कना चेत नइये बेटी, का बतावंव ओ। काबर जानथस? तीन तीन चार चार झन लोग लइका होगे, मैं ह पोसत हंव, मैं ह पालत हंव, मैं ह सकला जतन करत हंव। अउ ये ह मार मुड़ म राख ना के कहाँ निकले हे भाई वो? अई ये पाड़े के चेत नइये बहिनी, ये पाड़े के चेत नइये ना। ये पाड़े के चेत नइ हे दीदी वो, ये पाड़े के चेत नइ हे ना। ये पाड़े के चेत नइये बहिनी, ये पाड़े के चेत नइ हे ना। ये पाड़े के चेत नइ हे दीदी वो, ये पाड़े के चेत नइ हे ना। गई मान से वो का बतावंव वो बेटी, ए पाड़े के एको कना चेत नइये। ईमान से रे भोभली, तोर दांत ला कोन चोरा के लेगे वो? ये सही मोर दांत ह निकलतिस त तइसे टुक ले चपका देते वो। नइ निकलय बेटी, पिराथे वो। अउ करत हवय घर के वो सियानी, ये पाड़े के चेत नइये ना। हाँ, करत हवय घर के वो सियानी, ये पाड़े के चेत नइ हे ना। करत हवय घर के वो सियानी, ये पाड़े के चेत नइ हे ना। करत हाँ, करत हवय घर के वो सियानी, पाड़े के चेत नइ हे ना। हाँ, करत हवय घर के वो सियानी, ये पाड़े के चेत नइ हे ना। ये पाड़े के दोष नइये गोरी, ये पाड़े के दोष नइये ओ। ये पाड़े के दोष नइ हे गोरी, ये पाड़े के दोष नइ हे ना। ये पाड़े के दोष नइये गोरी, ये पाड़े के दोष नइये। ये पाड़े के दोष नइ हे गोरी, ये पाड़े के दोष नइ हे ना। ये पाड़े के दोष नइये गोरी, ये पाड़े के दोष नइये वो। जेखर घर में माई लोग सियान, तेखर मरे बिहान। आनंद हे दाऊ। आओ ना गा। हम भले मेछा वाले, फेर हमर घर में कुछ नइ चलय। ओखरे सेती कुंडा डहर गे, अब एक ठन सेरक जमाए। तहन तहाँ ले। अब करत हवच घर के वो सियानी पाड़े। हाँ, करत हवय घर के वो सियानी, पाड़े के चेत नहीं हे ना। करत हवय घर के वो सियानी, ये पाड़े के चेत नहीं। हाँ, करत हवय घर के वो सियानी, ये पाड़े के चेत नहीं हे ना। करत हवय घर के वो सियानी, ये पाड़े के चेत नहीं हे ना। अस रे भाई, इही तो आय का गा मोर घर। ओ का हे मोर कांटा डोली, तहन मैं अपन घरो ल भुला जात हूँ। हव ना गा। एक दिन के बात हे, अइसने टन पी के आय हूँ। अउ मोरे घर के एक परोसिन के दुवारी ल ठुक ठुका पारे हूँ। अब वो परोसिन बिचारी बहरी ल धर के बाहरत बाहरत तो निकले रहय। कपाट ला खोल के मोर मुहूँ ल देखिस ना, तीन बहिरी जमाइस। चिक्कन नसा खरक गे राम ओतके बेरन। आज फेर मोर कांटा डोल गे हे, मोरे घरे धुन परोसी के घरे। रुक जा, पहिली चिल्ला ले लेंव। अउ थोकन भागे बर जगह छोड़ दे रे बेदाई, आय मैं नइ जानंव। मोर घर नहीं होई त पल्ला भागिहंव दामापुर डहर। त एला अइसे थोड़ा लुका दे रहा हूँ। नहीं, ये दारू मत समझहू, ये कोरोना के दवाई, सैनिटाइजर। ये पड़िया नहीं सुनत का वो? आई कोन रे गड़ौना, तोर मुंह म आगी लगावंव चंडाल हे सारा पापी चेली। तोर नहुर म जाते तोर चूड़ी पाटला उतारंव, तोर डौकी के लाली बंदर ला धोवंव। आ तोर पटल कुचरिहा म ए डहर। मैं सही चंद दूसरे के दुवारी में पहुंच गया का गा? नशा खरक गया अभी ले। अरे पड़िया नहीं सुनत का वो? आई, ये तो हमार घर पाड़े कस आवाज आथे। आई पाड़े। ओ, अउ चूरी खिनवाल उतार ले, तोर मन नहीं माढ़े हो है तो। ये दाई आजकल मार पी पी के आथे हो, सेव काय कहिथे हो, सेरा, यूनिट, त मैं हा तोर भाखा नइ ओरखे पाएंव वो। एको ठन तहूँ जमा लेहच का वो? मैं हा जमा हा, तोला लाज नइ लागय। सुन तो। दरवाजा खोल ना वो। दरवाजा खोले बर खोलहूँ। हाँ। लेकिन तैं हा थोकन दुरिहा घुच के रहिबे तो। अच्छा, कपाट में ले। हाँ। ठीक। बने खड़े जमा के हो। हाँ, त एक, दो। आई, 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 ये पड़े। आई, वो। अता ये दे तू चावा था। आई, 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 आई। ये दादा, ये दाई, ये दादा। कैसे का था चो? ये दादा। का हो गया? नहीं है वो। काहे नहीं है वो? खराब हो गए। का है वो? कन्हैया। कन्हैया? कन्हैया खराब होही धन कन्हैया हो। उही त कहा था वो। त का सो? आए, ये कन्हैया हा खराब होहे। त ये हा का ये वो? ये हा? आय? अपन जी ल मैं जानिहंव। काय अपन जी ल मैं जानहा कहिथस ओ? कामा परे हे वो? कामा परे से? कन्हैया चला परे तैसे लागथे वो। कस वो? काय? वो पल्ला म परे। हाँ, तू तोर ला कस, इहाँ मोर ला कसे लगही। तोर ला कस वो? नहीं वो पंडियाइन। हाँ, काय हो? हमर घर के पल्ला हे, आन दिन भीतर पार खुले। हाँ। आज कैसे बाहिर पार खुले ल धरली? त कस ओ, आन दिन सुग्घर अकले रहा, ओ पल्ला हा घुना नहीं खाए रहिसे। हाँ। अब पल्ला के गुजर हा ढिलिया गे हे। पल्ला के गुजर ढिलिया, तो तोर गुजर ढिलिया गे हे। एक काम कर। का? ये दादा, नहीं सोच होवय वो। हाँ, त कैसे करंव? रुक। आज कहीं दवाई गोटी करबे? दवाई गोटी करहूँ? हाँ। मैं हा डॉक्टर ला बला के आवत हूँ। अरे डॉक्टर वाले। काय हो? तो डॉक्टर के बलात ले मैं इसने झूलत रहूँ। अई त का हो गे, एक कना कऊ झूल लेबे हो? नहीं वो फंडियाइन। काय? जिंदगी भर इसने झूलत रही हूँ का वो? जिंदगी भर काबर झूलबे हो? त घर के बन कट्ठा दवाई देखना वो। घर के बन कट्ठा दवाई? हाँ, हाँ। त वो हा तो नहीं हे वो। मैं बतात हंव तेन दवाई कर रही। हाँ, ले चल तो बता। रोटी पोथन तेन तवा हवय नहीं? हाँ, हवय। मार लोहा के यहाँ मोट्ठा के। हाँ, ओला आगी में लक लक ले गरम कर। आरी मा धन आगी मा वो। आगी मा लक लक ले गरम कर। हाँ, आगी में गरम कर दूहूँ। अउ गरमे गरम लाबे, मोर कनिहा म मड़ा देबे। तोला शरम नी लागे वो? तोला लाजो नी लागे गो ईमान से? वइसने तो आंकथे का वो? कस ओ? आय? अगर कहूँ लाल लाल कहूँ तावा ह दिखत रही, हाँ, हाँ। ला कहूँ मढ़ा दे, जम्मो लस लस ले जिमी कांदा कस उसना जा। उसना जा है वो। एक काम कर, एक आध ठन नस ल तीर के देख। आय? एक आध ठन नस ल दबा के देख ना वो। हाँ ले, कतिक ला दबावा? दुन्नो पैर ला पकड़ रहा। हाँ ले चल। हाँ, हाँ। हाँ ले। आई? बस वो मर गई। मार अइसे अइसे मटका धर ले छो। ये तो जगह म जाके मार दे वो। त कस ओ? आय? तोर एती तेती थोरही ना डोलत रहिसे। तोर नस ह खिंचा रहिसे। नहीं हो पड़ जाई। काहे? तैं अपन दाई पेट ले उल्टा आए हस का वो? आय? अपन दाई पेट ले उल्टा आए हस का कथंव? सही बात हे वो। सियान मन कथे भाई, जेन लइका अपन महतारी के पेट ले उल्टा आथे ना, हाँ। तेखर लात म कनिहा पीरा। हाँ, वो उल्टा होय हंव वो मैं, हाँ। हाँ, तभे मार गे हे। कहीं खाए पिए के जमा। खाए पिए के जमा? हाँ, खाए पिए के दे मोला के वो। कस ओ? आय? ना तो घर म चाउर, ना दार, ना काही नहीं। हाँ। लोग लइका मन ह अपन अपन ले भूख म मरत हवय। ये दादा। अउ मैं ह तोला कहाँ खाए बर दूहूँ? त आज चाउर दार नहीं हे? हाँ, नहीं हे। त भानू के ससुरार म छट्ठी घर म नहीं लेग जाते वो? त कस ओ? माई पीला ल देतिन। भानू के ससुर ह एक झन ला नेवता ल दे हे, पूरा बाहर हमर घर भर ला नहीं दे। ओहो, त छट्ठी उठा त आज भर खा लो, खा लेते। कस ओ? ए, काय भक ले आवत तोर मुंह तेन ह? जान गरी का रे। बता दूं, हाँ, चाबे कस मत खसवा। नहीं, नहीं, नहीं। हैं? सुन ना, वो देख, किच ले बेंदरा कस कहूँ करबे नहीं त सोझ नहीं बनी। अरे वो सुन ना, वो छट्ठी घर म गे रहे हैं। हाँ। त कथे गजब दिन म आए हस रे पांड़े। हाँ। अब हमर घर म नहीं चलय। हाँ, जा वो कोठार बियारा डहर पी लेबे कहि, ए, 10 दिन आता है, ईमान को 10 दिन। अतका कन के कहा, कहा, अतका लंबा थोड़ी ना पिए हस। कइसने थोथना ल मोरे थोथना मेर जोड़ दी, जान गे। नहीं, ये कहीं पिए हैं, मानो छट्ठी घर डहर के देखो। गढ़न ह बतावत हे, तोर चाल चलन ह बतावत हे। हैं? जेन नहीं पिए रहय, तेन साबुत कस गोठियाथे। वाह। तैं ह तो मार हालत हस, डोलत हस, न तोर गोड़ म रहे के शक्ति, न पावर हे। नहीं वो पंड़ियाई। काहे? मैं डोलथंव धुन धरती डोलथे वो? धरती कहाँ डोलही ओ? नहीं, मैं नहीं डोलत हंव, धरती डोलत का? धरती नहीं डोलत हे। ए दे बादर ह डोलत हे भाई। तोर ऊपर आके बरसहां कहिके। मउहा के दारू आऊं। देख ना, बासी मुसी होई ते का करी? सुनत हस या? देख तो या, एक तो तैं हा गंवई ला छोड़ के, ना तो घघरी बेचे ल जावत, ना कहूं नहीं जात, त मैं कहाँ के ला पूर्ति करावं, ले बतावा। चल देते पंड़ियाई, मैं मरकी बेचे ल नहीं जाऊं, कहिके नहीं कहां भगवान कसम। हाँ, त कइसे? आज बिहनिया के कइसे मोला घुरघुराय असन लगत हे। जना मना बुखार चढ़े जही का? हाँ, काबर नहीं लागही? तोला काबर नहीं लागही वो? ए, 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 हाँ, काबर? तीन तीन झन लोग लइका ला तहीं होय हा, त तोला घुरघुरासी लागत हे। लोग लइका? हाँ? नहीं वो पंड़ियाई। काय? सही में हमर के झन लइका हे वो? ले भला बताओ। परोसिन मन ह पूरा जानत हे, अउ ये पी के आ रहिथे त एकर चेत ह कहाँ के बा बहिनी? अब दिन भर नसा म रहिथंव का, मत परोसी के लइका ला, आ रे बेटा कहिके पकड़ पारथंव कहिके। त कस ओ? हैं? तीन झन ह बड़े बड़े हो गे हे। हाँ, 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 हाँ। अउ एक झन ह अभी। अच्छा, अच्छा, मतलब चार झन हे हमर। त? बढ़िया हे, बढ़िया हे, चार झन। 15 दिन होय हे वो, मोला अभी डिलीवरी ल उठे। हाँ, वो। तभे तोर देह नहीं आय का वो अभी वो? कहाँ का ही, तोर देखे ल आधा नहीं आवय। चल देते हैं भगवान कसम, लेकिन बुखार ह चढ़ी जाए त ये, ये। हाँ, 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 काप झन, काप झन। ईमान गौ ठंडा ठंडा लगल हली। एक आध ठन साल ला कथरी लोढ़ा। कथरी लोढ़ा? बुखार चढ़ी जाए तइसे लगथे भगवान कसम। त सही नहीं जाते बेचे लो। ईमान गौ नहीं पतिया त हाथ ला छू के देखना वो। देखाओ। छू ले, छू ले, छू ले। कइसे तोला सरम नहीं लागे वो? तोर तो सबो जुड़ा गे हे वो। त तरिया ले गोड़ ला धो के आत हाथ, हाथ नारी ठंडा हे। हाँ, त? पेट ला छू, हाँ ना, पेट ला छू। देखा? ये दाई? यह तो अग्नि बरत हे बा वो। त वो, करची म मड़ाबे त अंधना आ जाए। हाय, करची म मड़ाहा तेन हा अंधना आ जाए। हाँ, ईमान गऊ। भातो चूर जही। आन दिन लाइन नहीं रही, तीन मड़ाबे करची ला। कइसे रेती डाल के मड़हा हाथ हन अइसने हो? आनी बानी के नखरा सूझे हो। ओ, आनी बानी के सुनत हस या, महूँ तोर दुख पीरा ल जानथंव, समझथंव ओ। एके झन मोर पांड़े अच ओ। त काखर चार झन रथे वो? हैं? काखर चार झन रथे? कस ओ? हैं? दुरपति के झन हे बाय। ओहो, त दुरपति म अपन आप ल मत जोड़ना जी। या। वो देवी हे। हाँ, देवी। अउ तैं श्री देवी। अउ गणेश भगवान के के झन हे? अस मार मार तोर फोकला ल हेर देहूँ, बता देथंव। काय ओ? कोन अपन घर वाले के नाम लेथे? कोन अपन घर वाले के नाम लेथे? त मैं कहाँ ले हंव? अभी नहीं कहे गणेश भगवान। त मैं तो गणेश के नाम ले हंव। अच्छा, संगे मोरे गणेश ना हे गा, बता। हमरे आघू म गणेश, गणेश कहाथे। अत मैं भगवान के नाम ला लाथे बाबू। गणेश मत कहे करना तो। ले रिद्धि सिद्धि के स्वामी। हाँ, नहीं फेर लंबोदर कहि दे कर एके दरी। लंबोदर म के ठुकाथे? नहीं, ये मोही भला कहे कर। हाँ, ले। त सुनत हस? काय? ए दे, तैं नहीं जाय सकंव, कहि कहत हस? मैं नहीं जा सकंव। त एक काम कर, मरकी तैं धर ले। त एक काम करबे। हाँ। मरकी मन ला मैं धर के जात हंव बेचे बर। हाँ, हाँ। अउ ना, हाँ। घर के सकला जतन ला करबे। अइसे का? हाँ। हाँ। बहारबे, बटोरबे, लिपबे, सुग्घर अकन ले। हाँ, हाँ। ले मोला बोहा। हाँ, चल। का हो? आय? पहिली बड़े वाला ल बोहाबे। हाँ, एला? चलो, उठाओ, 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 उठाओ। का सो पड़ जाई? काय हो? काबर थाम देवो? अच्छा, ये बता, ये हमर मरकी कोन मेर पहुंचे अभी? अभी ये ह रिंग रोड म पहुंचे हे। हाँ, ये पड़ियाइन के रिंग रोड हे। चल। अब ये रिंग रोड ले कहाँ पहुंच गे वो? अब ये ह, हाँ। हाईवे म पहुंच गे। हाँ, ये हाईवे हे हमर पड़ियाइन के। चल। वाह, वो तो मेन रोड ला पकड़ लिस वो। मेन रोड ला पकड़ डरिस ना। हाँ, ले, बढ़ा दे यार। हाँ, you लाओ। बुखार म थरथरासी लगत ना वो। हाँ। छोड़ के जाथे बहू। नान नान लोग लइका के मुंह म पैरा ला डार दिही। पैरा डार दिही। खाना पीना खावा, हाँ। अरे हाँ, एती बार के दू नंबर का। हाँ। हाँ, त मैं, मोर तबीयत खराब हे, कहाँ जाहूँ? अब मोर तबीयत खराब थोरे हे, नहीं हे। वो आधा बांचे तेन ला तिहार मानना हे ना मोला। चल, पड़ियाइन भाग गे, अब एला मोला तिहार मानना हे। अइये पारे! काय वो? तोर तो अक्कल नहीं हे रे, अड़ही एको सारे। ओ मुसवा हा गोड़ा तरी कोरा लेवत हे। अउ उही मेर मोर मुरसेरी रहिस हे। अब ये कुरूर कुरूर करवत मोर नींद नहीं परत रहिस हे। त गिट्टी नहीं ठेसे देते जो। वाह, कोरा म लझिकत रहे वो। सुन ना ओ। काय? एकर सेती आए हवं ओ। काबर लहुट गेव? वहाँ मेर चल दे रहेंव, त लहुट के आवत हंव ओ। का चीज बर? का चीज बर? लोग लइका ला बने खवा देबे, पिया देबे। अच्छा। बने मुड़ कान ला कोर देबे। हाँ। अउ सुग्घर अकन ले ना, हाँ। ओमन ला तैयार करके स्कूल भेज देबे कहिके आए हंव पांड़े। अइसे? हाँ। वो अतका ला उही मेर चिल्ला कहि दे रहिते। त ओ मेर ले ते कहाँ सुनबे ओ, ते थोकन भैरा ह। सुना जाथे वो। नहीं सुनावय वो। हाव, हाव, ले, खवा पिया। हाँ, ले, त ये दे। हाव। बने सुरता करके आए पांड़े। हाव वो। आय ओ मोर जोड़ी। आय ओ जोड़ी। मुहुँ म चल रही तेने खड्डर म फुरका गे भगवान कसम। पेट भीतर जातिस थोर बहुत गुन गातिस गा। एला एके दरी गलगल ले ओइठा डर, हाँ। अइये पारे वो! हाँ दाई, असली चीज ला भुलावत हन मोर मइके, मोर महतारी। ये दादा, मोर नानचुन बीता। कइसे करथस ओ? वाह, तोर तो एक पसा चेत नइ रहे वो। कइसे भैरा? सबके घर ला जा देखबे कतका सुघर हे। हाँ। अउ हमार घर ला देख, मैं करा जाला छा। हाँ, ओ जाला छा। त तेहा झाड़ू मारत हस का? अइसे उतान सुते रहेंव। हाँ। मोर नजर ऊपर डहर पर गे। हाँ, हाँ। ओ झर्रावत रहेंव कूद कूद के अइसे। अई, सुनत हस ओ पांड़े? काय? गई मान से ओ जाए बर जात हे बा। हाँ। लेकिन एके चीज ला भुलाए, वहाँ मेर गेंव त मोर बीता भर के लइका के सुरता आ गे ओ। ओ नान्हे के ओ? नान्हे कन के या। हाँ। कइसे जानथस? कइसे? अबे दे अभी जहाँ तेन हा पांड़े। हाँ। असल बात के बेटी हँव मैं हा। हाँ। मैं दूसरइया लहुट के नइ आवँव, ते बलाबे तभे आहूँ। अइसे? त सुनत हस? नान नान लइका मन के मुड़का ला कोड़ के स्कूल भेज देबे। वो तो चल दिही। अउ ये त अभी 15 दिन होए हे बना। हाँ, नान्हे लइका ह। हाँ। का? तेन लइका ला ना। हाँ। सुंदर अकन ले। हाँ। नहुवा देबे। हाँ। खोरवा देबे। हाँ। अंठी डार के मार ओकर मुला कुला करवा देबे। हाँ। अउ ना म सुनत हस पांड़े। हाँ। इही छांसली ए वो। हाँ। ए दे। हाँ। अब मैं जात हे बा। हाँ। अउ लइका ह रोही ना त पिया देबे। पिया देबे। वह सरलग म कहानी कहत कइसे हव, हव, हव कहि पारे हँव। नी बने दादा। हाँ? अभी के लइका हो, भात उत नइ खाय। वो सब नहवाई खोरवाई चड्डी बंडी पहिने बन जाय वो। आखिरी म केहे तेन ह नइ बनाय मोर से वो। नइ बनाय। हाँ, दे। दे दादा, हम चल देंगे बेचे रोखा ले। त कस ओ, सब चीज बर तैयार होगे। हाँ, वो, हव, हव, कहे अउ आखिरी में कइसे तेहा ढेरियातेच ओ? अरे नइ बने ना वो हमार से वो, वो माई लोगन मन के काम। हाय, ओतका कन ह नइ बनाय कि दे। त सुन। हाँ। ए दे, तैं ह जाहूँ कहिके तैयार हेबच ना? मैं जाहूँ, एला के के पैसा म देना हे, तेन ला बताबे। ए बड़े वाला के 200। एकर 200। अउ एकर ना 150। 150। 350। 350 होही। हाँ। अउ एला बेच के आबे। हाँ। अउ ओती ले आबे ना, हाँ। त सुंदर अकन ले। हाँ। मोर बर। का लाहूँ? लक्ष्मी ले आते स्वामी। अच्छा, ले कोई बात नहीं, एला लेगत हँव। हाँ। अउ पैसा आ जाही ना, हाँ। एकर तोर लक्ष्मी सामान कहत हस तेन ल धर के आहूँ। हाँ, लेकिन एक बात हे भाई पांड़े, देख, हाँ। हमर पांड़े मन के जात हे, हाँ। जहाँ कहूँ बेरा कहूँ ढरी, अच्छा। ना एक कदम आगे, हाँ। ना एक कदम माने जी हाँ। जेन मेर कहूँ बेरा बुड़ी, हाँ, हाँ। ओ जगह म तोला विश्राम। अच्छा, माने चार पहर रात ल उहें रुकना हे। हाँ यार। रास्ता म नइ रेंगना हे। हाँ, हाँ। ठीक। रात बिकाल के हाँ। हड़िया कुड़ेरा ला धर के नइ रेंगय। अच्छा, हमर पांड़े मन के नियम हे का वो? हाँ यार। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। तेने बात हे भाई। हाँ। अउ अपने रद्दा म आबे। हाँ। अउ अपने रद्दा म जाबे स्वामी। ले, कोई बात नहीं आय, तोर बात ल बिल्कुल मैं गठिया के धर के जाहूँ। जाए बर जात हस, लेकिन मोला अब्बड़ दुख लागत हे। ये देह नइ जान दिही का रे? जान दूहूँ। लेकिन का बात हे बताओं? बता ना। त ले भाई सुन। हाँ। तोरे मया पीरित के बंधना। अच्छा। तोरे मया पीरित के बंधना, जिंदगी भर छूटे नहीं। तोरे मया पीरित के बंधना, जिंदगी भर छूटे नहीं। हाँ, तोर मया पीरित के बंधना, जिंदगी भर वो छूटे नहीं। तोर मया पीरित के बंधना, जिंदगी भर वो छूटे नहीं। चाहे आगी मा जरे ना वो पानी मा बुझाए, ना तो आगी मा जरे ना वो पानी मा बुझाए। कोनो तोड़ही त छूटे नहीं। हाँ। ए ओ। काय वो? नानचुन के बाबू। का बताबे का तो? तोरी मया पीरित के बंधना, जिंदगी भर ना छूटे। हाँ, तोर मया पीरित के बंधना, जिंदगी भर वो छूटय नहीं। तोर मया पीरित के बंधना, जिंदगी भर वो छूटय नहीं। अब सुना था। जस नंदिया के पानी धारे धार बोहाथे। ए जस नंदिया के पानी धारे धार बोहाथे। पहाड़ पर्वत जंगल रस्ता अपन दिखाथे। ए पहाड़ पर्वत झरना नदिया हे। जरय ना वो पानी मा जरय, ना तो आगी मा जरय, वो पानी मा जरय। तोर मया देह मोर छूटय नहीं। तोर मया पीरित के बंधना। तोर मया पीरित के बंधना, जिंदगी भर वो छूटय नहीं। तोर मया पीरित के बंधना, जिंदगी भर वो छूटय नहीं। तोर मया पीरित के बंधना, जिंदगी भर वो छूटय नहीं। तोर मया पीरित के बंधना, जिंदगी भर वो छूटय नहीं। ए दे पांड़े। लइका मन के ख्याल तैं रखबे। हाँ यार। अउ मरकी बेच के मैं तोर बर सामान धर के मैं आ। हाँ ले, ठीक हे भाई। हाँ। लेकिन ए दे मला धर, अउ जा, सुग्घर पाँव पलगी पर ले, जल्दी बोहनी बाट्टा होवय, जल्दी घर आवंव कहिके। बरे हाँ, एकर सेती गरू हे भाई वो। हाँ। बने मोट के छाप दे हम फूटा झन कहिके। पधरा झन कहिके। हाँ। हाँ। ले जल्दी आहू आय। हाँ। वाह दे जल्दी, हमर घर पाड़े हाँ। अये पाड़े। गाल बाहिर हो गेस का वो? गाँव ले जात मन नहीं छोड़े वो। अब मुँह ताय वो गाँव ले कहूँ बाहिर म निकल गे होबे। हाँ, अब निकलने वाला हँव। का करबे वो, तीन तीन झन, चार चार झन के महतारी हँव मैं, तभो ले तोर बर पलपलातेच हे। तेकरे सेती कहिथँव पाड़े, जाए के बेरा टाटा कल्ली। केवची करेजा ल बाँटा करे। जाए के बेरा टाटा कल्ली। केवची करेजा ल बाँटा करे। हरि निर्मोही ओ, टूरी मीठ लबरी वो, तोर मया हर मोर पर जुलुम जहर होगे। जाए के बेरा टाटा कल्ली। केवची करेजा ल बाँटा करे। जाए के बेरा टाटा कल्ली। केवची करेजा ल बाँटा करे। टूरी मीठ लबरी वो, तोर मया हर मोर बर जुलुम। टूरी मीठ लबरी वो, तोर मया हर मोर बर जुलुम जहर होगे। ऐ ठाठा पाड़े। त कइसे हो? ओतका मेहनत से बनाए हँव मरकी ला, मरकी म मोला मारबे त मोर मुड़ी फूटही त बाँचही। त काय कहिथे हो? त हाँ, टाटा। अई? हाँ, ले, ठीक हे। गुपचुप। ए ओ, लूब लूब। हाँ, तो तैं कोन स्कूल में पढ़ के आए हस? काय लूब लूब हे वो? अई, त पिक्चर म देखे हो, इसने हो। त काय कहिथे हो? नहीं कहा भाई, हमला नहीं आय खेल। आय? हमला लाज लगथे भाई, नहीं कहा। हो। ए दे सुग्घर अकले तैं अकेला हस, मैं अकेली हँव। हाँ, हाँ। अउ नानचुन ह नींद भांजत हे। हाँ। अउ ये दे हमर तबला मास्टर के ससुरार म आए हन। हैं? अउ तैं नइ कहिबे त कहूँ ओकर ससुर अघवा जाही त। नहीं अघवा जा। घर में ही जात बइठे रहिबे। यहाँ ते बइठे हे। ले मरकी ले लगो। बीजापुर के मन मारकी ले लो। ओ पांड़े। आओ। ए दे हमार घर ना तबला मास्टर के ससुर बलावत हे। दुनों कोई नावा तो। हाँ। काम हे कहात हे। ए देख भाई, हाँ, बेंजो मास्टर, पेटी मास्टर। सुना नू। का कहिथे सुनत हव? का कहिथे? मोर मया तोरे बर जुलुम जहर होगे लहरिया, मोर मया तोर बर। मोर मया तोर बर जुलुम जहर होगे लहरिया, मोर मया तोर बर। मोर मया तोर बर जुलुम जहर होगे लहरिया, मोर मया तोर बर। मोर मया तोर बर वो, मोर मया तोर बर वो, मोर मया तोर बर। मोर मया तोर बर वो, मोर मया तोर बर ना, मोर मया तोर बर। मोर मया तोर बर जुलुम जहर होगे लहरिया, मोर मया तोर बर। मोर मया तोर बर जुलुम जहर होगे लहरिया, मोर मया तोर बर। ए जी। काय पड़ी है? सुन ना। हाँ जी। ए दे तबला मार।